सलाम पाकिस्तान 24 न्यूज़ के साथ मैं हूं मदीहा सलीम। हेडलाइंस आपने जानी। बुलेटिन के आगाज़ में सबसे पहले आपको बताएं, तुर्किया के दारुल हुकूमत इस्तंबुल में धमाका हुआ जिससे 6 अफराद जाँ बहक 53 जख्मी हो गए। तुर्क मीडिया के मुताबिक धमाका इस्तकलाल स्ट्रीट के करीब हुआ। शहरियों की बड़ी तादाद मौजूद थी। हलाकतों में इजाफे का खदशा है। दुकानों को भी नुकसान पहुंचा। इमदादी कार्रवाइयों के लिए इस्तकलाल एवेन्यू को सील कर दिया गया। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ने तुर्किया के दारुल हुकूमत इस्तंबुल की इस्तकलाल स्ट्रीट में धमाके की शदीद मज़म्मत की है। लंदन में 24 न्यूज़ से गुफ्तगू में कहा कि इस्तंबुल में कीमती इंसानी जानों के ज़िया पर बेहद अफसोस हुआ। बच्चों समेत वाक़े में ज़ख्मी अफराद की जल्द सेहतयाबी की दुआ करते हैं। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ने कहा कि हर तरह की दहशतगर्दी काबिल मज़म्मत है। पाकिस्तान तुर्किया के अवाम और हुकूमत से मुकम्मल यकजहती का इजहार करता है। में उसकी शदीद मज़म्मत करते हैं। अल्लाह ताला जो लोग बेगुनाह मारे गए अल्लाह मियाँ उनको जन्नतुल फिरदौस। तुर्की में उसकी शदीद मज़म्मत करते हैं। अल्लाह ताला जो लोग बेगुनाह मारे गए अल्लाह मियाँ उनको जन्नतुल फिरदौस। तुर्की में साबिक सदर आसिफ अली जरदारी ने भी इस्तंबुल में धमाके की शदीद अल्फाज में मज़म्मत की है। साबिक सदर आसिफ अली जरदारी कहते हैं कि आलमी बरादरी को दहशतगर्दी और शिद्दत पसंदी के खात्मे के लिए अमली इक़दाम करना होंगे। मासूम इंसानों पर हमले करने वाले नाकाबिल माफ़ी हैं। साबिक सदर ने तुर्किया की हुकूमत और अवाम से हमदर्दी और ताज़ियत का इजहार किया। कहते हैं कि धमाके में ज़ख्मियों की जल्द सेहतयाबी के लिए दुआ गो। इस्तंबुल के मशहूर इस्तकलाल स्ट्रीट में होने वाले धमाके में कीमती जानी नुकसान पर गहरा दुख हुआ। दुख की इस घड़ी में हम अपने तुर्क भाइयों के साथ खड़े हैं। वज़ीर ख़ारजा बिलावल भुट्टो ज़रदारी ने सोगवार ख़ानदानों और तुर्किया के अवाम से दिली ताज़ियत की। आगे बढ़े। 4 साल में मईशत तबाह कर दी गई। रियासत बचाने के लिए हुकूमत की तब्दीली का फैसला किया गया। पाकिस्तान सिंगापुर के बजाय श्रीलंका बनने के करीब पहुंच गया था। वज़ीर ख़जाना इसहाक डार कहते हैं कि डॉलर को आज़ाद छोड़कर मुल्क की मईशत का बेड़ा गर्क किया गया। डॉलर को 200 रुपये से भी कम करने की कोशिश करेंगे। फ्यूल की कीमतों को भी कंट्रोल किया जा रहा है। जल्द रूस से तेल खरीदारी मुमकिन हो जाएगी। दुबई में मुस्लिम लीग नून के वर्कर्स से खिताब करते हुए उन्होंने कहा कि हमने अमरीकी हुकाम से कहा कि आप हमें रूस से तेल खरीदने से नहीं रोक सकते, क्योंकि हमारा हमसाया मुल्क भारत भी रूस से तेल की खरीदारी कर रहा है। इंस्टीट्यूट ऑफ इंटरनेशनल रिलेशंस एंड मीडिया रिसर्च के ज़ेर एहतमाम लाहौर में सेमिनार हुआ। चाइनीज़ कौंसल जर्नल ने खुसूसी शिरकत की। कहते हैं कि CPEC पर सुस्त रवि से किसी से कोई गिला नहीं, अब इसे तेज़ करेंगे। चाइना में शहबाज स्पीड को गदर की निगाह से देखा जाता है। वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान का दौरा चीन इंतहाई कामयाब रहा। आइंदा चंद साल में पाकिस्तानी अवाम को CPEC के समरात मिलना शुरू हो जाएंगे। CPEC के पहले मरहले में लोड शेडिंग का खात्मा, जबकि इंफ्रास्ट्रक्चर में इनकलाब बर्पा होगा, जबकि दूसरे मरहले में ज़रई और सनती इनकलाब आएगा। अमीर जमात इस्लामी सिराजुल हक कहते हैं कि मुल्क को बहरानों से निकालने के लिए तमाम सियासी इकाइयों को एक पेज पर आना होगा। इससे मुल्क में आइन और कानून की बालादस्ती होगी। शेखोपुरा में मीडिया से गुफ्तगू में उन्होंने कहा कि क़याम पाकिस्तान के बाद दुश्मनों ने मुल्क को इतना नुकसान नहीं पहुँचाया जितना हुक्मरानों ने पहुँचाया। तमाम सियासी जमातों को आपस में एक डायलॉग करना चाहिए, कंसेंसस डेवलप करना चाहिए, एक न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट करना चाहिए जिसमें आइन की बालादस्ती हो। हुक्मरानों ने पाकिस्तान के 75 साल ज़ाया किए और आज हमारे मुल्क में जितनी भी मसाइल है ये हमारे दुश्मनों से ज़्यादा अपने मुल्क के हुक्मरानों की वजह से है। जबकि वफाकी वजीर मियाँ जावेद लतीफ़ का कहना है कि वजीराबाद ड्रामा बेनकाब हो चुका। ये कैसा हमला था कि एक गोली ने दीगर अफराद को जख्मी भी किया और किसी का मेडिको लीगल भी नहीं हुआ। शेखोपुरा में नून लीग यूथ विंग के ज़ेर एहतमाम तंजीम साजी की तकरीब से खिताब में उन्होंने कहा कि इमरानी फितने की पिटारी खुल चुकी है और इसके 4 साला दौर का कच्चा चट्ठा खुलकर सामने आ चुका है। इमरान खान का 4 साला दौर मां सिवाय लूट मार, महंगाई और करप्शन का फरोग था।
अब कोई पूछे इस शख्स से कि कहते हैं कि तू खड़ा था कंटेनर पे और गोली लगती है ऊपरले हिस्से को, अगर कोई लगे तो सर ऊपर है और पांव नीचे हैं, या तो फिर कोई ये कहे ना कि उस वक्त इसके पांव ऊपर थे सर नीचे था। कोई पूछने वाला है कि 4 सालों में इस हालत को पाकिस्तान को पहुंचाया किसने? कोई पूछ सकता है कि 4 सालों में एक काम ऐसा बताए जो हम अपनी नौजवान नस्ल को बताएं कि ये मशले राह है। मौसम का अहवाल आपको बताएं तो सवात की वादी मालम जब्बा में मौसम सरमा की पहली बर्फबारी हुई है। मंगोरा शहर और गिरदोनवाह में वक्फे से बारिश का सिलसिला भी जारी है। बलाई इलाकों में भी बर्फबारी हो रही है। ये मनाजिर आप देख रहे हैं सवात की वादी मालम जब्बा के मनाजिर हैं, जहां पर मौसम सरमा की पहली बर्फबारी हुई है, जिससे सर्दी की शिद्दत में इजाफा हो गया है। मंगोरा शहर और गिरदोनवाह में वक्फे से बारिश का सिलसिला जारी है, जबकि बलाई इलाकों में भी बर्फबारी हो रही है, जिससे मौसम सुहाना तो हुआ है, साथ साथ सर्दी भी बढ़ गई है। मजीद अहवाल जानते हैं, हैदर अली हमारे साथ मौजूद हैं। जी हैदर, बताइएगा। जी, आज शाम से स्वात का मौसम एक दफ़ा फिर जो सर्दी है वो ज़्यादा लौट आई है और सर्द मौसम की वजह से लोगों ने गर्म मलबूसात का इस्तेमाल फिर से शुरू किया है। मंगोरा शहर और गिरदनवाह में वक्फे से बारिश का सिलसिला शुरू है, जबकि स्वात के बालाई इलाकों पलोगा, महूडन, गबराल और मलम जब्बा में बर्फबारी का सिलसिला शुरू हो चुका है। स्वात के बालाई इलाकों में भी सर्दी की शिद्दत में इजाफा हुआ है और इस तरह लोग गर्म मलबूसात का इस्तेमाल कर रहे हैं और साथ साथ बर्फ की शौकीन हजरातों ने एक दफा फिर मलम जब्बा और कलाम का रुख किया हुआ है। जी ठीक है, बहुत शुक्रिया आपका हैदर अली। गौतम के तलबा और तालिबात की शानदार कारकर्दगी 39 ममालिक के मुकाबले में 2 ब्रॉन्ज मेडल्स अपने नाम कर लिए। यूरोपियन यूनियन के सबसे बड़े हॉस्पिटैलिटी फोरम के बैनुल अक़वामी मुकाबला जात हुए। पुर्तगाल के शहर में हुए 39 ममालिक के 150 होटल्स, कुलिनरी और टूरिज़म स्कूल से 200 से ज़्यादा तलबा और तालिबात ने शिरकत की। पाकिस्तान की नुमाइंदगी कॉलेज ऑफ टूरिज़म एंड होटल मैनेजमेंट के 6 स्टूडेंट्स ने की और शानदार कारकर्दगी का मुजाहरा किया। ज़ैनब शफीक ने मार्केटिंग मैनेजमेंट और जासिम खान ने फूड एंड बेवरेज मैनेजमेंट के मुकाबले में ब्रॉन्ज मेडल और सर्टिफिकेट हासिल किया। पाकिस्तान वाहिद मुल्क है जिसने 2 ब्रॉन्ज मेडल्स हासिल किए। या अल्लाह उम्मत मुस्लिमा की मग़फ़िरत फरमा, फितना फसाद से महफूज रख, या अल्लाह हमसे राज़ी हो जा। रायबंड में सालाना आलमी तबलीगी इज्तिमा रिकत आमेज़ इख्तितामी दुआ के मनाज़िर के साथ ख़त्म हो गया। हज़ारों की तादाद में तबलीगी जमातों की तश्कील की गई। शाहिद सिप्रा रिपोर्ट करेंगे। तबलीगी इज्तिमा में अंदरून और बैरून मुमालिक से लोगों की बड़ी तादाद शरीक हुई। दूसरे मरहले में कराची, फैसलाबाद, झंग, टोबा टैक्सिंग, डेरा इस्माइल खान, सवात और इतराब से शहरी शरीक हुए। मौलाना खुर्शीद ने तबलीग के लिए रवाना होने वाली जमातों को हिदायत जारी की। मौलाना इब्राहिम ने दुआ की फजीलत पर रोशनी डालते हुए कहा कि दुआ कभी रद्द नहीं होती, ताहम कबूलियत उस वक्त होती है जब इंसान के हक में बेहतर हो। मौलाना इब्राहिम ने इख्तितामी दुआ कराई। तबलीगी इज्तिमा के मौका पर शहरी पुरज़म दिखाई दिए। वो अपनी इस्तात के मुताबिक दीन इस्लाम की फरोग में किरदार अदा करेंगे। असल मकसद यह है कि हम एक दूसरे की तरफ रहनुमाई करना, लोगों को असल दीन का बताना कि असल दीन क्या है और दोनों जहानों की कामयाबी जो अल्लाह ताला ने इस दीन में रखी है। इस मेहनत के लिए इंशाअल्लाह करने वाली मेहनत है। इस मेहनत को अपना मकसद बनाकर पहले 4 माह लगाकर इस मुबारक मेहनत को सीखें और अपनी ज़िंदगी का मकसद बनाकर अपनी ज़िंदगी गुजारने वाले बन जाएं। हज़रात ने ये बात रखी है किस तरह सारे आलम में मतलब पूरा दीन जिंदा हो जाए, मतलब हर इंसान हर मुसलमान 100% मुसलमान बन जाए और उसकी ज़िंदगी में, उसके घर वालों की ज़िंदगी में बिल्कुल 100% दीन आ जाए। तबलीगी इज्तिमा के दौरान जोड़ों के इज्तिमाई निकाह भी पढ़ाए गए। इख्तितामी दुआ के बाद शुरका अपने आबाई इलाकों को रवाना हो गए।
لاہور سمیت پنجاب بھر میں میڈیکل اور ڈینٹل کالجز میں داخلے کے لیے ایم ڈی کیٹ کے امتحان کا مرحلہ مکمل ہو گیا۔ شہر کے 7 امتحانی سینٹرز میں 28,000 طلباء نے امتحان دیا۔ وائس چانسلر UHS پروفیسر SN وحید راٹھور کہتے ہیں کہ میڈیکل میں داخلے میرٹ کی بنیاد پر ہوں گے اور شیڈول اسی ماہ جاری کر دیں گے۔ لاہور سے عظمت اوان کی رپورٹ۔ پنجاب کے میڈیکل اور ڈینٹل کالجوں میں داخلے کے لیے MD کیٹ کے لیے امتحان کے لیے لاہور سمیت صوبے کے 8 شہروں میں 25 امتحانی مراکز قائم کیے گئے تھے۔ پنجاب بھر سے مجموعی طور پر 83,142 امیدواروں نے امتحان میں شرکت کی، جبکہ لاہور میں 7 امتحانی مراکز قائم کیے گئے تھے۔ اس موقع پر ایکسپو سینٹر کے مرکز پر میڈیا سے گفتگو کرتے ہوئے وائس چانسلر UHS پروفیسر SN وحید راٹھور نے بتایا کہ امتحانی پرچے کی تیاری سے لے کر پرنٹنگ، پیکنگ، ترسیل اور دیگر مراحل تک جدید طریقہ کار کو بروکار لایا گیا کہ اس دفعہ ہم نے ہر چیز کو بڑا آرگنائز اور ایک ٹیم کے طور پہ کیا گیا، اور اس میں سیکریسی بڑی رکھی گئی، اور اس میں جو ہے اور تھا سوالوں کا وہ پاکستان میڈیکل کمیشن کی جو ویب سائٹ پہ انہوں نے ہمارا جو بنایا تھا سلیبس اس کو کیا گیا۔ MD کیٹ کا ٹیسٹ صبح 11 بجے شروع ہوا اور دوپہر 2:30 بجے اختتام پذیر ہوا۔ ٹیسٹ کے موقع پر سخت سیکیورٹی انتظامات دیکھنے میں آئے۔ تمام امتحانی مراکز میں پولیس اہلکاروں کی ایک بڑی تعداد صبح سویرے سے ہی موجود تھی۔ اس موقع پر تمام امتحانی مراکز میں دفعہ 144 نافذ کی گئی تھی۔ 7 مراکز کے قائم کیے گئے جہاں پہ 26,000 سے زائد اسٹوڈنٹس نے یہ ایگزام دیا ہے، اور ایکسپو سینٹر میں جہاں ہم موجود ہیں یہاں پہ ہی صرف 10,000 طالبات جو تھی انہوں نے یہ ایگزام دیا۔ لاہور کے 7 امتحانی مراکز میں مجموعی طور پر 28,363 امیدواروں نے امتحان دیا، جس میں سے 18,876 طلبات اور 9,487 طلباء شامل تھے۔ امیدواروں کی بائیو میٹرک تصدیق کے لیے نادرا وین بھی موقع پر موجود تھی۔ پاکستان میڈیکل کمیشن کی پالیسی کے مطابق MBBS میں داخلے کے لیے MD کیٹ میں 55% اور BDS میں داخلے کے لیے 45% نمبر حاصل کرنا لازمی ہے۔ سرکاری میڈیکل کالجوں کے داخلے 31 دسمبر تک، جبکہ ڈینٹل کالجوں میں داخلہ 15 فروری 2023 تک مکمل کیے جائیں گے۔ سرکاری طور پر نتائج کا اعلان 1 ہفتے میں کیا جائے گا۔ لو برڈ سوسائٹی آف پاکستان کے زیر اہتمام نیشنل لو برڈ شو کا انعقاد ہوا۔ اس شو میں سینکڑوں پرندے مختلف مقابلوں کا حصہ بنے۔ تفصیلات اس رپورٹ میں۔ نیشنل لو برڈ شو کا انعقاد رائل پام میں ہوا۔ شہریوں کی بڑی تعداد پرندوں کے ہمراہ مقابلے میں شریک ہوئی۔ مجموعی طور پر مختلف نسل کے 500 سے زائد پرندے مقابلے کا حصہ بنے۔ پرتگال سے آئے کارلوس فلپ اور لوئس گرانچو نے ججز کے فرائض سر انجام دیے۔ لو برڈ سوسائٹی آف پاکستان کا سالانہ شو ہے جو باہر سے فارن جج ہم نے منگوائے ہیں اور وہ ججنگ کریں گے۔ نائب صدر لو برڈ سوسائٹی فیضی محمود نے کہا کہ آج سالانہ 5واں لو برڈ شو ہو رہا ہے۔ لو برڈ شو سوسائٹی ہر سال اس ایونٹ کا انعقاد کرتی ہے۔ شہری شہر بھر سے اپنے پرندوں کے ہمراہ مقابلے میں حصہ لیتے ہیں۔ یہ ایونٹ جو ہوتا ہے ہمارا اس برڈ فرٹینٹی کی پروموشن کے لیے کیا جاتا ہے، اور یہ آرگنائز جو ہے وہ انڈر لو برڈ سوسائٹی آف پاکستان ہوا ہے۔ جنرل سیکرٹری لو برڈ سوسائٹی رحیم علی کا کہنا ہے کہ تقریب کا بنیادی مقصد معاشرے میں پرندوں کے کاروبار کو فروغ دینا ہے۔ اور لو برڈ سوسائٹی آف پاکستان جو ہے وہ یہ شو ہر سال کرواتی ہے، تو اٹس 5th اینول شو، اور اس کا پرپز یہ ہے کہ لوگوں میں لو برڈ کی فارمنگ کیسے ہو رہی ہے اور یہ ہابی کتنی خوبصورت ہے۔ تقریب میں پرندوں کو ان کی جسمانی شکل اور طبی حالت کے مطابق درجہ بندی کی گئی۔ کراچی میں ڈیفنس کی آرٹ سٹی گیلری میں پہچان کے نام سے ایک گروپ نمائش کا انعقاد کیا گیا، جس میں جام شورو کی شہید اللہ بخش سومرو یونیورسٹی کے 29 فریش گریجویٹ کے فن پارے پیش کیے گئے۔ واجد رضا اصفہانی کی رپورٹ۔ گروپ ایگزیبیشن کا افتتاح نامور ٹی وی آرٹسٹ مہنور بلوچ نے کیا۔ گروپ شو میں سیب یونیورسٹی کے طلباء نے تھیسس پر مبنی فن پارے رکھے گئے ہیں۔ کچھ اسٹوڈنٹس کی تصاویر بھی ثقافتی رنگوں اور انسانوں کے رویوں کو بڑی مہارت سے اجاگر کیا گیا ہے، جبکہ کچھ آرٹسٹوں نے عمر رسیدہ چہروں کو بڑی خوبصورتی سے کینوس پر سجایا ہے۔ آپ نے سنا ہوگا ڈیتھ سرکل کہا جاتا ہے، اس میں آپ نے دیکھا ہوگا کہ جو اینڈز ہوتی ہیں وہ ایک لوپ میں گھومتے رہتی ہیں، وہ اصل میں ہوتی ہیں بلائنڈ، تو وہ بنا سوچے سمجھے ان کو کمانڈ مل جاتی ہے اور وہ سسٹم میں گھومتے رہتی ہیں۔ تو میں ہیومن کی جو سوشل کنڈیشن ہے وہ اسی طریقے سے سملر ہے کہ ہم پیپر ورکس میں ہمارے جو سرٹیفکیشن ہوگا اس میں ہم کتنا زیادہ اسٹک ہیں۔ میرا کام پولیٹیکل ایشو پہ ہے، ایکسٹریمزم پہ، اینڈ ہاؤ از امپیکٹ آر سوسائٹی۔ آر ایشو از بیسڈ آن افغانستان، اینڈ میں نے اس کے سارے نیوز پیپر اور وہ اٹھائے تھے، اینڈ میں نے اس کے اوپر ورک کیا تھا، اینڈ وومنس جو کرائسس ہوتا ہے ان دا نیم آف اسلام، ایون دا تھنگ وچ از ناٹ بن ریٹن ان اسلام۔
نمائش میں فطری مناظر کی بھرپور منظر کشی ہے۔ ینگ آرٹسٹوں نے حقیقت سے قریب تر فن پارے بنائے ہیں۔ بعض طلباء نے آئل سے کینوس پر رنگوں کو بڑی خوبصورتی سے ڈھالا ہے۔ سینئر آرٹسٹ کاشف شہزاد نے طلباء کے کام کو سراہا۔ اور زیادہ تر جو انہوں نے سبجیکٹس لیے ہیں وہ اپنے سراؤنڈنگ میں سے، جو بھی سوشل ہماری سراؤنڈنگ میں چل رہا ہے وہ سارے سبجیکٹ لیے ہیں۔ ڈفرینٹ میڈیم مٹیریلز میں انہوں نے جو ہے وہ ایکسپیریمنٹس کیے ہیں، اور اس میں جو ہے وہ مختلف جو ہماری سوسائٹی میں جو کچھ بھی وہ دیکھتے ہیں، جو آبزرو کرتے ہیں، تو اس طرح کی چیزیں ان کے کام میں آپ کو نظر آئیں گی۔ آرٹ سٹی گیلری میں نوجوان فن پاروں کے شاندار شاہکار دیکھ کر شائقین خوب لطف اندوز ہوئے۔ یہ گروپ ایگزیبیشن ایک ہفتے تک جاری رہے گی۔ کلفٹن 2 تلوار کے قریب ایک ایسا پارک بھی موجود ہے جہاں سبزیاں اگائی جاتی ہیں۔ علاقہ مکینوں کو سبزیاں ساتھ لے جانے کی اجازت بھی ہے۔ ہیرا جبین کی رپورٹ دیکھیے۔ شہروں میں بڑھتے کنکریٹ کے جنگلات، پگھلتے گلیشیئرز، درختوں کی کٹائی، گاڑیوں اور فیکٹریوں سے نکلنے والا دھواں، ایسے میں عالمی درجہ حرارت کا مقابلہ کیسے کیا جائے؟ پاکستان میں کلائمیٹ چینج کے اثرات تیزی سے واضح ہو رہے ہیں، جس کے نتیجے میں کراچی بھی ہیٹ ویو کی لپیٹ میں آ گیا ہے۔ تاہم کلفٹن کے قریب ایک ماحول دوست شہری شہزاد قریشی نے اجڑے پارک کو جنگل کی شکل دینے کی کوشش کی ہے۔ کنکریٹ کے شہر کے درمیان یہ پارک اربن فارسٹ کہلاتا ہے، جس میں مختلف قسم کے پودے اور پھلوں کے درخت اگائے گئے ہیں، اور یہ سبزیاں اور پھل مفت لے جانے کی بھی اجازت ہے۔ کوئی 3 ایکڑ کا پارک ہے جس میں ہم 37,000 پودے لگا چکے ہیں آلریڈی۔ کئی جو ہیں وہ ظاہر بڑے درخت ہوئے ہوئے ہیں اور درمیانے سائز کے۔ نیوز اسٹوڈیو سے فی الوقت اتنا ہی۔